सद्गुरु सेवालाल। गोपाल कृष्ण भगवान की, चैतन्य लक्ष्मण बापू की। ए विठू माऊली तू माऊली जगेरी रे, विठ्ठल तूची माय बाप रे। ए विठू माऊली तू माऊली जगेरी रे। ए विठू माऊली तू माऊली जगेरी रे। ए विठ्ठलेरी सेवा किती, किती जना बाई रे, किती जना बाई रे, किती जना बाई। ए छानी माईती विठ्ठल बोलाई रे, विठ्ठल बोलाई। ए वसी संतेरी मा गाऊं कहाणी रे। विठ्ठल तुझे माय बाप रे। ए माऊली तू माऊली जगेरी रे। विठ्ठल तुझे माय बाप रे। हो, हो, हो। केमेले छ? हा। संत। हा बे। पण लोक जको ओरो व्यर्थ कररे छ। हा बे। अर्थ वेगळो कररे छ। हा। संत के दिने, म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग। सांडी मार्ग। म पूछो की राम कुणसे वंशेर छ? हा। महाराज के लागे। हा। आपणे तांडे माईरे महाराज। सूर्यवंशी। सूर्यवंशी छ। हा। तिन्ही चारी रामायणे माई सूर्यवंशी छ काई? हा। चारी रामायणे माई। दुसरी बात। हा। हेटेर जो डिस्टर्ब छ। हा। हेटेरो डिस्टर्ब। हा। ई ठीक छ। तमेन जो लागरो छ ऊ विषय तमेन लागरो छ ऊ मळ छ। हा, हा। पण ई तम जको भजन्यान जको डिस्टर्ब करो छो। हा। ठीक छ, तमेन अध्यात्म ज्ञान, शास्त्र ज्ञान काई काई लागरो जको ऊ बी मळ छ। हा। मग पहिलेच के लागो शास्त्र जको अध्यात्म, शास्त्रेन जको अध्यात्म ज्ञान तोडच। वा, वा, वा। अब तम के लागे तो वरलारच बोल। हा। वरलारच बोल। हा। हमार संतोष महाराज क्यो? हा। यूट्यूब पे प्रश्न कीदो, यूट्यूब पे। हा। वाल्मिक जको, वाल्मिकेर बापे नाम काई छ क लागो। हा। वाल्मिकेरे बापे नाम। बापे नाम क्यो? हा। शास्त्र जको खूप प्रकारेर छ। हा। मग पहिलेच के लागो वेदेन में तो भेद है, हम वेदेन के माही। हा, हा। पच काई जको लोक काई करच? वा, वा, वा। होळीर गेर्या लाहीरच, होळीर गेर्या। हा। गळो लगायना। हा। जो वाल्मिक छ, हा। वो प्रचेता ऋषीरो बेटा छ। हा। पण ब्रह्मपुत्र केलाव छ। वा, वा, वा। आणि वाल्मिकेरो पहिलो नाम। हा। वाल्मिकेरो हा। पहिलो नाम रत्नाकर छ, रत्नाकर। वा। वाल्मिकेरो पहिलो नाम रत्नाकर छ। हा। हम भी थोडाफार वाचाचा। हा। जन कोईतरी केरे ते महाराज। हा। ई कुडी फक्त नामेती तरच क लागो। हा। आत्मज्ञानेती तरेनी। हा। आजे तोडी। हा। आजे तोडी। हा। अध्यात्म ज्ञान आणि शास्त्रज्ञान। वा, वा, वा। ये दोई वाटेतीच मनक्या तरच। हा। आत्मप्रचिती कंती निकळी वात। हा। उ सिद्धांतेम लाव। वा रे वा। उ वात घडच। हा। ई करेनी, काही करेनी, माईरो काही रच, जे करच ऊच करच। हा। आत्मज्ञानच करच। वा रे वा। मग कुचो। हा। यूट्यूब पे प्रश्न जारोच, म बी कुचो। हा। मग के लागो वाल्मिकेर बापेर नाम के दिनो। हा। और वाल्मिकेर मूळ नाम के दिनो। हा। मग कुचो। हा। धरती का तो तोल बता दे शिव शंकर का गुरु। वा रे वा। धरती का तो तोल बता दे शिव शंकर का गुरु। हा। कोनी काई? हा। ये दी वात कियो। हा। एरस कच, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो। मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो। ए, कीधो कोनी गुरु अनुग्रह रे गो मारो मानिया। जीवे लादो को देव, मारो मानिया जीवे लादो को देव। हो, हो, हो। आपके ओरलार बोल। हा। मग काई के लागो, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो। रंगायो। किदो कोनी गुरु नुगरा रेगो। हा, मारो मनिया। फक्त नाम धारणारी नाम करता, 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 करता जको नामेती निस्तो उच्चेर नामेती काही वेनी। हा। उच्चेर नामेती काही वेनी। हा। वोन कच, जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तवा सकल विठ्ठल भेटे। सखा विठ्ठल भेटे। करा। हा। बेंबीर देठे कंती। वा, वा, वा। म कियो नामेर कियो तमेन लार के लागो की बना बापेर बना नाके बाप। हा। वो शास्त्र प्रमाण छ। वा रे वा। पण वनूर दकाने पुरता छ। हा। वनूरे, हा, दकाने पुरता छ। वा, वा। आणि आपण वनूर ठाली दकाने निस्त गिराईक हेनी धाटरे छा। हा। वनूर गिराईक ठालो हेन धाटरे छा फक्त। हावे। मग पहिलेच कियो, हा। अबे तोडी 5000 वर्षे कधी रामायण वाचरे तर कोईच राम कोनी वेरे। हा, हा। आतरी वात कडी लागत कडी। अरे भाई, सच कहूँ तो मारन दौड़े, झूठ कहूँ तो पैर नहीं छोड़े। हा। सच जर केन लागे, हा, तो मारेन धाटच। हा। आणि झूठ कहूँ तो पैर नहीं छोड़े। छोड़े नहीं। शास्त्र कसे वाचूच? भाई भाई आचे हे गे खेतारी खोसरे सारी। शास्त्र कसे वाचूच? हा। शास्त्र प्रमाण अध्यात्म ले वाचूच। हा बा। पण जंगा, वा। मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो। ए, किदो कोनी गुरु अनुग्रह रे गो। मनिया जीवे लागो को देव, मारो मनिया जीवे लागो को देव। ए, आसन मारन गुफामा बेटो, आसन मारन गुफामा बेटो। आसन मारन गुफामा बेटो, आसन मारन गुफामा बेटो। ए, पायो कोनी आतोमा खातो रे गो, पायो कोनी आतोमा खालो रे गो। पायो कोनी आतोमा खालो चाले गो, पायो कोनी आतोमा खालो चाले गो। ए मनेरी माळा रे कोनी पेरो। जीवे लागो को देव, मारो मनिया जीवे लागो को देव। हो, हो, हो। सच कहूँ तो मारन दौड़े, झूठ कहूँ तो पर नहीं छोड़े। हा। आसन मारन गुफाम बेटो। हा। जेन कचनी आपण नाम धारणा। हा। जेन आसन मारन गुफाम बेटो। हा। पायो कोनी आतमा। हा। ठालो रेगो। हा। मारो मनिया जीवेन धोको देगो। धोको देगो। ये तर शास्त्र चालच, शास्त्रे पुरता आप जको पूर्ण रामायण घडागोच। हा। शास्त्रे पुरता, हा, पूर्ण रामायण घडागोच। वा, वा, वा। पण अध्यात्म ज्ञाने कंती शास्त्र घे पडेच का, शास्त्रे कंती अध्यात्म बनवच? हा, वा, शास्त्रे। अरे, जीवे माहिती जत मस्तक छ वत पुस्तक छ। हा। जत, वा, पुस्तक छ मस्तक, वत पुस्तक छ। आणि ये मस्तकेन देवाळो आत्मज्ञान छ। वा रे वा। शास्त्र काही नुस लकागो काही? हा, हा। शास्त्र नुस लकागो? हा बा। आत्मार ज्योती निकली करन शास्त्र लकागो नी। वा रे वा। तो पूर्ण लकडो तो मस्तकेम न रे तो पुस्तकेम काही लकते ते? हा। डोकरी याडी भजन बोले, गीत बोली के। हा। संतोष महाराजेन के लागो की उबाई जको संगीताबाई बोली करन कियो। हा। ये याडी भजन बोली तो याडी जको तमन इतिहासेर नाम पहिलेच के लागी, सेवालाल बापू कियो जन जाणजो छाणजो। ये तो पहिलेच के मेली छ नी। हा। पण वो वरलार धाटरे छा, शास्त्रेलार धाटरे छा? हा। केरलार धाटरे छा? हा। मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो, मन कोनी रंगो जोगी कपडा रंगायो। ए तीरथ धामेन ध्यान भटकायो, तीरथ धामेन ध्यान भटकायो। तीरथ धामेन ध्यान भटकायो, तीरथ धामेन ध्यान भटकायो। ए मानिया रे माळा कोनी पेरायो, मानिया रे माळा कोनी पेरायो। रामायण जको चार येते। हा। अन वर पहिले रामायण एकच येतो तो। हा, हा। उ लखियाळो कुण? हाव। उ कुण लखो? हा। चार भाग बणागे। हा। पण पहिलो भाग, जे पहिलो मेल लखेवाळो, चारी भागे एक भाग लखेवाळो कुण? हाव। ईच करते बेटा काई प्रश्न। हा। ईच बेटे केता काई। हाव। जीवन आत्मज्ञान काई छ ओर विषय सोड दो। हा। ठीक छ, येत काई चालच न चालच विषय अलग रेगो। हा। येत जे काई चालच वो हमलेन आतो कोनी हे। हा। पण गरज कुणसी वातेर छ? हा। अब तम बेटे छो। हा। कशे वासू बेटे छो? भजने सांभळे वासू। अन भजन सांभळे काई छ, आत्मज्ञाने करती भजन जर सांभळते हो तो भजन छ। वा, वा, वा। पण उच्चेर केर ती निस्त माते माई रकाड दिनी, येन द्वेष करे कोण तो बुझ होती। हा। ओतरीच वात। हा। आसन मारन गुफाम बेटो। हा। मनेर माळा जो तीरथ धाम ध्यान भटकाय, तू तीरथ धाम जर कतराई ध्यान भटकाय, कतराई राम नाम लिदो, हा। आणि कतराई काई किदो, हा। तार मन जर मनेरी माळा जर न फेरो तो तार पूर्ण तीरथ धाम व्यर्थच। व्यर्थच। हा। ओरा सुखाचा संत। वा, वा, वा। एक झोळीमा फुल बरस, एक झोळीमा भाटा रे। हा। हानु का छ रे? रे ला रे कारण। हानु का छ रे? एक झोळीमा फुल बरस, एक झोळीमा काटा रे। हानु का छ? हानु का छ रे? हो, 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 हो। भजन सामळून पापे डाला, हा। बी वात छेच। हा। जो मनख्या तळतळ अंतःकरणे कधी बोले वात खोटी बी आहे। हा। सिद्धांतेर वात जरी खोटी बी आहे। वा, वा, वा। पण पापे डाला लेरे छा। हा। ई पापे डाला वासू आपण जको भजन कररे छा। हा। कहा पापे डाला कररे छा? हा। संतोष महाराज काई हो, वो अंतःकरणेती बोलरो छो, म काई हो अंतःकरणेती बोलरो छो, आपण, हा। महाराज काई हो अंतःकरणेती बोलरो छो। हा। वर घरेर छ काई दकान? कोनी। घरेर दकान छ? हा। संतोष महाराज घरेर दकान छ? छे। मार घरेर दकान छ? हा। शास्त्रेरच बोलरे छा। हा। अध्यात्मेरीच बोलरे छा। हा। पण तम को जो वरला चाल, पण तम ई जो समजा मुकाबला एकेला एक लगावचो, कसे वासू लगावचो? हा। एकमेकेर वातेन काटे वासू लगावचो। वा, वा, वा। पण पहिले शास्त्रेर वातेन जको अध्यात्म वात काटिये, हा। पण सिद्धांते वात को। हा। तम आत्मा कनती जर तमार भजन सामळे, आत्मा कनेती। वा, वा, वा। क निस्त उच्चर मनेती। एक झोळीमा फुल बरस, एक झोळीमा भाटा रे। हानु का छ? हानु का छ रे? एक झाडेन रिंगणा लागे, कैक लागे, कैक रेगे। एक झाडेन रिंगणा लागे, कैक रेगे, कडिक लागे। हा। हाटे माई जातानी तो भावेमा निवडागे रे, भावेमा निवडागे। बोल बोल। हानु का छ रे? हानु का छ रे? हो, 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 हो। एक झाडेन रिंगणा लागे, कैक किडागे, कैक रेगे। हा, कैक आचे। म्हणजे आपण रिंगणा छा। हा। ई आपण, हा, रिंगणा छा। वा। ये माई शास्त्र बोधेती आणि आत्मबोधेती कैक जको, हा, आचे रच न कैक जको किडा जावच। हा। पण जो किडाळे कैक जाय। हा। बट, बट, but. समजेनी काई? हा। घर बाप सांभळेनी, बेट बेटा सांभळेनी। हा। कोई सांभळेनी। हा। फक्त कसं आहे? हा। एक झोळीमा फुल बरस, एक झोळीमा। हा, हा। हानु का छ रे? हानु का छ रे? एक कोडिया लाळेती तो, लाळेती तो गुफो। ए बाबा, अरे कोडिया छ रे, ओर लाळेती जको गुता गुतान, गुता गुतान माईस घर बंद करलच। हा। संसार रूपी जीवनेमा आपण फक्त माईर बंधन करले रे छा। हा। माईर बंधन करले रे छा। कोनी काई? केवढा टाइम आहे? कतरा टाइम? 3 मिनिटं झाली। एक झाडेन वेंगण लागे, कैक रेगे, कैक निवडागे। हा, हा। अनुकाच रे। अनुकाच रे। ए, एक खोकड़ा दलडो खोदो, खोदन काढो पाणी। वा, वा, वा। ए, एक दकड़ा दलडो खोदो, खोदन काढो पाणी। वा, वा। ए, एक पग तुटन वो आजा हजार वारणी। बोल, बोल। अनुकाच रे। अनुकाच रे। हो, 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 हो। पण जो खेकडान जको 1000 टांगा होच बाबा। हा। तो मनुष्य रूपी छो। हा। आपण मनुष्य रूपी छा। वा, वा। भजन फक्त प्रेम लेर छ, प्रेम देर छ। एकमेकेन टवाळी टवाळ केची नी। हा। आज संतोष महाराज तम येत बेटे तो सवार दुसरे तांडे, हम तो मार दुसरे व्यक्ती रे। हा। वो तो आध्यात्मिक वाळे रे। हा, वा। वो तो आध्यात्मिक वाळे रे। शास्त्री वाळे जे तो दुसरी तांडे जर दुसरे वात री। हा, वा। पण ओर वासु, ई किडा एक जीक निकळे छ आपणे वैर, किडा करा निकळ, एर वासु म के लागो। हा। धरती का तो तोल बता दो शिव शंकर का गुरु। वा, वा, वा। धरती का तो तोल बता दो शिव शंकर का गुरु। हा। भस्मासुर की पत्नी बता दो। वा, वा। कोनी काई? ये वासु, ये वातेरी गरज छ। शास्त्र प्रमाण, अध्यात्म प्रमाण, ये दोई वातेरी जोड घाले सोई। अब काई छ, काई वेते जको वात असी आजावच, सच कहू तो मारन दौडे। अब कारभारी आणि आपणो संतोष महाराज। हा। ये पट्टे टोटल शास्त्र वाळे मनख्या छ। हा, वा। ये पक्के शास्त्र वाळे छ। हा। हमार काई तो दळेवाळी गाळ छेनी। हा। भजन तमारे कु चाले तम देखो। हा। काई घालेवाळे छा होतं? हा। काई कोनी घालेवाळे। हा, बा। एकच दरडा छ नी रे। हा। वो दरडा हमार काई जायेवाळो छ। हा, बा। हे वासु, हा। हमारे निलेश भाई, कोण काई लागे? नागेश भाई, नागेश भाई, ये भजनेबद्दल 51 रुपया दिले, धन्यवाद, धन्यवाद। जे आपण के लागे, वात कळो कोनी, कळेच वाळो कोनी। हा। कळेच वाळो कोनी। हा। दुसरे वेळेस भजनेमा आयोजन कळ जाय। हा। दुसरी जाग। वा। कोनी काई? हा। हे वासु, अतरा बोलतो हे मार कार्यक्रम, मार पुरता, मार शब्देती केरी अपवित्र वाणी आप जेर मन दुख हे, तो वन मार माहिती मन माफी करो। आणि अतरा बोलतो हे मार कार्यक्रम इथं थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।